అందరికీ నమస్కారం. శ్రీమాత్రే నమః. ముందుగా వీడియో నచ్చితే లైక్ చేయండి, షేర్ చేయండి, ఛానల్ని సబ్స్క్రైబ్ చేసుకోండి. 108 దీపలక్ష్మి దేవతల స్తోత్రము 75వ స్తోత్రము. ఓం హ్రీం శ్రీం హ్రీం క్షేత్రలక్ష్మీ దేవి నమః. క్షేత్రలక్ష్మీ నమస్తుభ్యం सर्वक्षेत्र प्रकाशिनी. यशो देहि श्रियं देहि क्षेत्रादिनिलये रमे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्षेत्रलक्ष्मी देवी नमः. क्षेत्रलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वक्षेत्र प्रकाशिनी. यशो देहि श्रियं देहि क्षेत्रादिनिलये रमे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्षेत्रलक्ष्मी देवी नमः. क्षेत्रलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वक्षेत्र प्रकाशिनी. यशो देहि श्रियं देहि क्षेत्रादिनिलये रमे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्षेत्रलक्ष्मी देवी नमः. क्षेत्रलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वक्षेत्र प्रकाशिनी. यशो देहि श्रियं देहि क्षेत्रादिनिलये रमे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्षेत्रलक्ष्मी देवी नमः. क्षेत्रलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वक्षेत्र प्रकाशिनी. यशो देहि श्रियं देहि क्षेत्रादिनिलये रमे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्षेत्रलक्ष्मी देवी नमः. क्षेत्रलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वक्षेत्र प्रकाशिनी. यशो देहि श्रियं देहि क्षेत्रादिनिलये रमे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्षेत्रलक्ष्मी देवी नमः. क्षेत्रलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वक्षेत्र प्रकाशिनी. यशो देहि श्रियं देहि क्षेत्रादिनिलये रमे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्षेत्रलक्ष्मी देवी नमः. क्षेत्रलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वक्षेत्र प्रकाशिनी. यशो देहि श्रियं देहि क्षेत्रादिनिलये रमे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्षेत्रलक्ष्मी देवी नमः. क्षेत्रलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वक्षेत्र प्रकाशिनी. यशो देहि श्रियं देहि क्षेत्रादिनिलये रमे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्षेत्रलक्ष्मी देवी नमः. क्षेत्रलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वक्षेत्र प्रकाशिनी. यशो देहि श्रियं देहि क्षेत्रादिनिलये रमे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्षेत्रलक्ष्मी देवी नमः. क्षेत्रलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वक्षेत्र प्रकाशिनी. यशो देहि श्रियं देहि
क्षेत्रादिनिलये रमे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्षेत्रालक्ष्मी देव्यै नमः। क्षेत्रलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वक्षेत्रप्रकाशिनी। यशो देहि श्रियं देहि क्षेत्रादिनिलये रमे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्षेत्रालक्ष्मी देव्यै नमः। क्षेत्रलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वक्षेत्रप्रकाशिनी। यशो देहि श्रियं देहि क्षेत्रादिनिलये रमे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्षेत्रालक्ष्मी देव्यै नमः। क्षेत्रलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वक्षेत्रप्रकाशिनी। यशो देहि श्रियं देहि क्षेत्रादिनिलये रमे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्षेत्रालक्ष्मी देव्यै नमः। क्षेत्रलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वक्षेत्रप्रकाशिनी। यशो देहि श्रियं देहि क्षेत्रादिनिलये रमे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्षेत्रालक्ष्मी देव्यै नमः। क्षेत्रलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वक्षेत्रप्रकाशिनी। यशो देहि श्रियं देहि क्षेत्रादिनिलये रमे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्षेत्रालक्ष्मी देव्यै नमः। क्षेत्रलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वक्षेत्रप्रकाशिनी। यशो देहि श्रियं देहि क्षेत्रादिनिलये रमे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्षेत्रालक्ष्मी देव्यै नमः। क्षेत्रलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वक्षेत्रप्रकाशिनी। यशो देहि श्रियं देहि क्षेत्रादिनिलये रमे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्षेत्रालक्ष्मी देव्यै नमः। क्षेत्रलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वक्षेत्रप्रकाशिनी। यशो देहि श्रियं देहि क्षेत्रादिनिलये रमे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्षेत्रालक्ष्मी देव्यै नमः। क्षेत्रलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वक्षेत्रप्रकाशिनी। यशो देहि श्रियं देहि क्षेत्रादिनिलये रमे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्षेत्रालक्ष्मी देव्यै नमः। क्षेत्रलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वक्षेत्रप्रकाशिनी। यशो देहि श्रियं देहि क्षेत्रादिनिलये रमे।